त हाय, हेलो, जय जोहार। मैं अज्जू, आप मन के दोस्त अउ ए चैनल के घोस्ट, मोर के मतलब होस्ट। हमर चैनल म आप मन के स्वागत करत हौं, हमर चैनल आज मत म। त हम आज आप मन के बीच म चर्चा के विषय हे चुनाव परिणाम के। जी हाँ दोस्तों, आप मन बिल्कुल सही सुनेव, चुनाव परिणाम के चर्चा होही। जेन जेन राज्य म चुनाव होए हे, उहाँ काखर सरकार बनत हे, एखर बारे म चर्चा होही। अउ ए संबंध म अलग-अलग जगह से चुनाव एक्सपर्ट मन ह जुड़े हवय। त चला शुरू करथन आज के चर्चा, अउ जेखर से निकलही हमर आज के खर्चा। त आज के चर्चा के थीम हे, कोन बनही प्रदेश के चच्चा अउ कोन काला देवत हे गच्चा। त हमन ह आप मन ला एक्सपर्ट मन के पास म ले जावत हन। हमर साथ जुड़ चुके हे खोखमा राज जी। त खोखमा राज जी, आप मन के बहुत बहुत स्वागत करत हन। बहुत बहुत धन्यवाद। अरे रुकिए, पहले सब एक्सपर्ट मन ला हमन जोड़ ली, ओकर बाद फिर हमन विस्तार म चर्चा करबो। त हमर अउ एक्सपर्ट मन के स्वागत हे, इलाहाबाद से बच्चन जी और काठमांडू से पंडू। आप दोनों झन के हमर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। हाँ, अउ लास्ट म हमर गोल्लर छाप के प्रखर प्रवक्ता सुहागा दीदी, आपो मन के बहुत बहुत स्वागत हे दीदी। नमस्कार, नमस्कार, नमस्कार अज्जू सर, नमस्कार। आप सबो एक्सपर्ट मन के बहुत बहुत स्वागत हे। त जैसे कि आप सबो झन ला पता हे कि पांच ठो राज्य म चुनाव होए हे, अउ वो चुनाव रिजल्ट के बारे म अउ ओखर एग्जिट पोल के बारे म आप मन से हमन विस्तृत म चर्चा करने वाला हन। त सबसे पहली हमन ह खोखमा जी के पास चलथन। त खोखमा जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त जैसे कि आप मन ला पता हे, पांच जगह चुनाव होए हे, पांच राज्य म। त गोवा के बारे म आप मन का कहना चाहत हव? गोवा? गोवा के बारे में? फिर गोवा के बारे में मैं एके बात कहना चाहत हूँ कि होली ह लठिया गे हे। कम से कम 2-4 पैसा गोवा के रेट कम होना ही चाहिए। आदमी ह रोज के रोज गोवा ला नहीं पिए। गोवा के रेट ह बहुत महंगा हे। ओकर सेती मैं आपसे निवेदन करत हूँ कि गोवा के रेट ह कम होना ही चाहिए। हैं? गोवा के रेट? अरे, मैं गोवा के दारू के बारे में नहीं कहत हूँ गा, गोवा राज्य के चुनाव के बारे में बता, चुनाव के बारे में। तैं का रंग रंग के गोठिया लगे गा दारू वारू के बारे में? पूरा दर्शक मन देखत हवय। ओ वाला गोवा? त पहले नहीं बताते निपोर तहूँ हा। हाँ, त गोवा के चुनाव म अउ जेन चुनाव होए हे ओमे हमर बहुत ही कम कम उम्र के नौजवान साथी मन हा सरपंच बने हे, ओकर से हमला उम्मीद हे। अरे यार, सरपंच चुनाव नहीं होए हे भाई, विधायक चुनाव होए हे, विधायक चुनाव। त थोड़ा जानकारी ले ले, बने याद उद कर ले, फिर 2 मिनट बाद आबे तैं ह। हाँ, त अब हम जानबो प्रदेश के हाल, काबर कि बताए बर बच्चन जी होवत हे बेहाल। हाँ, त बच्चन जी, आप मन के बारी हे। अरे नमस्कार, नमस्कार देवियों एवं सज्जनों, नमस्कार। अरे नमस्कार वमस्कार हो गए हे यार, अउ बताओ। अउ, हाँ, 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 तो स्वागत हे तुहर मन के हमर खेला म, जेकर नाम हे कोन बनही करोड़पति। अरे भैया, हाय, हाय। अरे, एहू ह ठलहा हे, त बुला लेन कहिके बुला लेन, त करोड़पति खेलाए लगिस। अरे बच्चन साहब, बच्चन साहब, का करत हस तैं ह? अरे, तहीं तो ले चालू कर कहेस, हाय, हाय, लो, बताओ भला। अरे यार, तैं चुनाव के बारे में बता भाई, चुनाव के बारे में, करोड़पति के बारे में नहीं। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक भाई साहब, चुनाव, चुनाव, चुनाव। हाँ, तो आप मन के सामने चार ऑप्शन रखा जाही, जेन में से एक ऑप्शन ला आप ला चुनाव करना है। इन सब मोर चैनल ल बंद करवा देही का रे? बच्चन जी, बच्चन जी, हो गे, हो गे, रहन दे, बस, बस। त संगवारी हो, बच्चन जी हमर करोड़पति के मेकरा जाला म फंसे हुए हे, त एला रहन देथन। अउ हमर अभी नवा एक्सपर्ट हमर साथ जुड़े हुए हे, पूछथन ओखर राय। अउ हमर बीच म हे पंडू, वेयर फ्रॉम काठमांडू। त पंडू जी, पंडू जी, पंडू जी, लगथे हमर पंडू जी से कनेक्शन कट हो गए लगत हे, फिर दोबारा फोन लगाए जाए ओला। हाँ, त पंडू जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। अरे रुक न भाई, मोर बाई हर आए हे रेलवे स्टेशन यार रायपुर में, तो मोला लेहे जाना पड़त हे भाई, मैं आए के ना जुड़हूँ, ठीक है? अरे यार, तोला मैं पहिली ले चेताए रहे हूँ कि एक्सपर्ट के रूप में आप मन ला रहना हे कहिके, त तैं का डौकी लइका कहिके गोठियाथस यार, तहूँ दिन भर जब देखथंव तब। अरे हाँ भाई, तो ठीक कहत हस, लेकिन बाई मन का समस्या बड़ा दिक्कत वाला है ना यार, ना जाबे तो साला किचिर किचिर करथे। तोर समस्या नहीं समझस तैं, तोर शादी होही तब समझे रे बाबा। आत हूँ, आत हूँ, जल्दी आहूँ तुरंत। त संगवारी हो, एहू भैया ह पूरा बना डरिस अपन चुनावी माहौल ला। चला एला हटाओ, अब ले चलथन आप मन से सीधा सुहागा दीदी के पास। त सुहागा दीदी जी, आप मन गोल्लर छाप के सपोर्टर हव, त आप मन ह चुनाव लड़े हव। हाँ, जी, जी, जी। तो आप मन जब वोट मांगे ला जात रहो, तो कौन सा मुद्दा ला लेके जनता के बीच पहुंचत रहो वोट मांगे ला? देखिए, हमारा मुद्दा, मुद्दा उद्दा कुछ नहीं होता था। हमन मुद्दा ले लेके जनता मेर नहीं, बल्कि दारू, मुर्गा अउ पैसा ले लेके जनता मेर पहुंचन। अउ ओई मन के संग म बैठ के पियत खात रहेन। उकरे सेतिर हमला पूरा उम्मीद हे। अरे दीदी, दीदी, का कहत हस तैं? टीवी म दिखत हस ओ तैं हा? आय, टीवी म? ए दादा, त का होगे? पीथन त पीथन, खाथन त खाथन जी। एहू पूरा गदफद दिस रे। त संगवारी हो, हमन ह पुनः बच्चन जी से जुड़थन, ओह अउ कुछ कहीं बता देता। ए दीदी तो पूरा भगली निकल गए। हाँ, त बच्चन जी, आप मन बताओ। अरे, काय पोंगरी बाजथे गा? ओ, समय समाप्ति की घोषणा। अब एकर आगू मैं कछु नहीं बोल सकंव, तो आप मन से विदा लेथन। हाय, हाय। गए रे साले, सही सही मोर चैनल ह बंद हो जाही, तइसे लगे लगिस। मोर में, मोर में, मोला थोड़ा 2 मिनट टाइम दे। लगत हे खोखमा जी ला कुछ विशेष बात याद आ गए चुनावी माहौल के, त चलो खोखमा जी के पास चलथन। हाँ, तो खोखमा जी, क्या बोलना चाहेंगे आप? देखो, जे चुनाव हो हे, वो पांच राज्य में कंप्लीट हो हे, अउ ओकर परिणाम अही, जब अही, तब अही। लेकिन मैं तोर चैनल के माध्यम से एके मांग करना चाहत हूँ कि जेन गोवा कहत रहो, गोवा के रेट हा होली मा 5-10 रुपया कम होना चाहिए। प्लीज, ये मोर बात ला अपन चैनल में रखे और पूरा आगे बढ़ाए। अरे यार, ये तो पूरा गोवे ले बाहिर नहीं निकल पावत हे। अरे संगवारी हो, ये हमर एक्सपर्ट मन ह थोड़ा आज अकबका गे हवय, इखर संग ज्यादा वार्तालाप होही, त इमन मोर न्यूज चैनल ला पूरा बंद करवा दिही। तेखर सेती संगवारी हो, हमर न्यूज ह इहें तक हे। संगवारी हो, हमर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर ला कर देहा, और कुछ कहीं मिस्टेक लगिस होही, कुछ कहीं गलत लगिस होही, तो ओखर बर माफ करहा। जय जोहार। गुड्डू के मौसी आहे, पलना झूले। रोमन।